सरक ले आगे नै इब, घाल दिया मन्नै, खुआ दूंगी तन्नै। क्यों, तेरा हाड़ पाट रहा है? घाल सके है नै तो ठाके गेर भी सके है। मैं एकली क्यों गेर दूं? मैं थारी नौकर सूं के? दूध तो सारे पींदे होगे अर गेर भी आऊं अर मेरा कड़ में दर्द हो रहा है। मेरे ही पेट में दर्द हो रहा है, मेरे पे भी कोन पड़े। के कहवै, पेट में दर्द हो रहा है? क्यों खामखा ये बहाने बनावै है? घणी उसर सिंडी हो रही है के? जाणूं मैं अच्छी ढाल तन्नै। जद लग मैं नहीं आई थी, सारा काम करती फिरी, या नहीं करती? अरे तो इब तो सांस ले लेण दे बुआ, मन्नै तो बतेरे दिन कर लिया। तो फेर इब के बुड्ढी होगी, हाथ कट गए तेरे? सारा घर का काम करूं, सिर्फ न्यू कही थी, यो चुका दूंगी तन्नै, गेड़े भाज के घालण तो मैं लाग रही होगी। तेरा दर्द हो रहा है तो मेरा भी दर्द हो रहा है, कोनी पड़े मेरे पे, बात खत्म। खामखा के बहाने बनाने अच्छी बात कोनी होंदी। घर में सारे रहो, काम करना चाहिए। के हो रहा सै? देखिए माँ, तन्नै न्यू बेरा चंगा भला मेरा झटका लाग रहा है, मेरे तै उठदा कोनी, तांसला गोबर तो कितना ही घलवा ले, इसतै कहूं थी गेर आ, दे बहाने मारण लाग रही है। गेर आ नै, के हो रहा सै? पेट में दर्द हो रहा है, कोनी पड़े मेरे पे। फेर उरै के धार लेण आई थी तू? अरे दोनों का पाट रहा सै हाड़। एक काम करो, इन्हें गोबर नै तो मैं गेर आऊंगी। सो जाओ पड़ पड़ के तमी। काम तो कुणसी नै करणा कोनी, तमाशा दिखाऊं उरै लोगां नै। क्यों दोफारी के मां टांडण लाग रही हो दोनों की दोनों? जलूस काढ़ राख्या सै। मन्नै कोनी काढ़ राख्या, ये तेरे छोरे की बुआ नै काढ़ राख्या सै। अरे इतना तो काम कोनी, क्यों दांदां बरसाण लाग रहे सो? तो काम कोनी जदे तो रोवां सां, दो चार डंगर और बांध दे। हाँ बांध दे, गोबर तो इनका ही कोनी पड़ण लाग रहा, किसी बात करे माँ। न्यू करो, तम तीनों घर ही चालो, यो मैं गेर दूंगा गोबर। क्यों गेर दोगे? जब ये रही, आपे गेर देंगी ये। देख, मन्नै सारा घाल दिया गोबर, एक तांसला यो रहा, एक वो रहा। ठा के गेर दियो जिसतै पड़े। मैं भी चाली, दोपहर का टेम हो रहा है। हाँ, सही है, किसे नै जरूरत होगी नै, वो गेर लेगा। मेरा तो लोग भी ओड़ै कमा कमा के हाड काले करण लाग रहा है। उरै मैं गोबर गेरी जाऊं, थम पड़े खाई जाइयो सारे। आए, तू इतनी बोलण लाग रही सै, नौकरी के तू गैल तै लगवा के ल्याई थी, हमने लगवाई होगी। मेरे तै काम की कहण की जरूरत कोनी, अर ना मैं करूं, मैं किसे का बिक रही हूँ? सही सै बेटा, बिक तो हम रहे सां। गिरवा लिया गोबर है। ले, इब आप के करो? ले, मैं गेर के आऊंगा। मैं आपे गेर आऊंगी, रहण दो, मन्नै ठवा दो। जब गेरण की थारी नीत हो नै, तो यो बवाल ए कोनी होणा था। तो कितना काम करूं कि मैं काम का हाथ ये भी लगाऊंगी दोनों जणी या नहीं? शर्म बाज रही सै थारी। ले, ठवा दे मन्नै। पहली ठा के गेर आवा रे। हाँ, ठीक सै, सारा ये काम मैं कर दूं। जलूस काढ़्या सै, तमाशा दिखाया सै। कपड़े धो दियो, फिर लाइट चली जाएगी। खुल गई नींद? तेरा इंतजार करूं थी, मखा कद सी उठ के बाहर आवे। टेम तो 4 बज गए, लेकिन शिखर दोपहर न्यू का न्यू है। तो तन्नै न्यू बेरा है, कौन सा महीना चल रहा है? इबे गर्मी नहीं पड़ेगी तो जाड्डां में जाके पड़ेगी के? बाकी तो दिन है ना, 7:32 बजे पड़ने लग गया, बहुत लंबा चौड़ा टाइम हो जाए। यार डिटेल फिर दे दिए, मेरी बात सुन ध्यान तै। हाँ। उसनै समझा ले तेरी भाभी नै। सारा काम मेरा सिमरया कोनी, हर काम नै नाट जाए। मरोड़ दिखावै, बोले मेरा आदमी तो नौकरी लाग रहा है। फिर नौकरी का घमंड मारती की दिखाणा है। दिखाण लाग रही बात बात पे। न्यू बता, जे उसका आदमी नौकरी लाग रहा है तो घर का काम तो आपां करते होगे सारा। सारा ही बणा है, अर मैं खेत में कमाण नै रह रहा, रोटी तो उसे नाज की खांदे होगे। फिर या बात कौन समझावेगा और किस तरह उसका समझ में आवेगी, बताओगा मन्नै? आपे समझ में आ जाएगी, घणी माथा जगाई ना करया कर तू। अरे चाय की घूंट बना दे। चाय की घूंट तो बना दूंगी, और क्यों करे जांगे आपां काम, या बात किस तरह कह दी तन्नै? इब उसका चक्कर में अपना काम धंधा भी छोड़ द्यां के? उसनै तो अपना रोजगार मिल रहा सै। मन्नै को सारी हाण मत ना लड़या करो, जिस घर में 24 घंटे खड़्या खुड़िया होंदा ना, उस घर में एक अठन्नी की बरकत कोनी होवे। बरकत तो हो जाए जे नीत करे तो, फिर नीत ए कोनी उसकी तो। हैं? कोई बात उसनै न्यू सोचना चाहिए, ठीक है तेरा आदमी कमावे, तू खेती करण लाग रहा है, तो रल मिल के काम करना चाहिए, उसके के हाथ कटे सै? सबकी सोच बराबर कोनी होया करती। बराबर कोनी होया करती, तन्नै सारी बातां का बेरा, मेरा कड़ में कितना दर्द है, फिर भी सारा काम धकाए जाऊं मैं। गोबर के तांसले मेरे तो ऊपर नै कोनी उठदे, घाल दिए थे मन्नै चंगे भले, गेर दिया, जोर पड़े थी उसती। तू साले के न्यू तांसले नीचे नीचे रख लिया कर, न्यू चाल लिया करे। और फिर ये पैर फांचे हो गए न्यू, अच्छी लगूंगी चलती गाल में? किमे न किमे समस्या तो रहेगी। एक काम कर लिया कर फिर, वो सारा गोबर है ना, उस मोटरसाइकिल वाली रेहड़ी में घाल दिया कर, खेत में मांद ला लूंगा, ओड़ै गेर लूंगा मैं तो। बस, फिर उसनै नहीं कहवेगा, सारा काम का सॉल्यूशन है तेरे कने। इतना डरे क्यां तै तेरी भाभी तै? चल कोई बात कोनी, मैं डरदा कोनी किसे तै भी, मैं शर्म तै डरूं हूँ। मैं बात करूंगा म्हारे बाबू तै, कर ले जो किमे करणा है, और चाय बना दिए, दरवाजे में बैठा हूँ। मैं तो समझावेगा, ज्यादा नहीं तो थोड़ा बहुत तो काम करवाएगी। अच्छी है। आ गए। सरक ले। सरक गी ले। ओए रे, फोन, फोन, फोन। आगे पाछे और किमे भी काम देख लिया करो थोड़ा बहुत। तेरे धोरै करण खातर ठाया था, खाया है ना। अरे तू? अरे कुछ कोनी, मैं तो धरया है जेब में तै काढ के। अच्छा। पाणी पियोगे? इब आ गया ने, नू कर, बाबू तै बात कर अर न्यारा हो जे। न्यारा? रांदी साथ यो कौन सा तोता बहन दिया? तू तो लिकड़ जे है, आजा पाछे तै मेरी साथ बंधे है। यो काम कर ले, यो काम कर ले, सब नै खाट पे बैठे नै पाणी देऊं और चार के बात, मैं इकल्ली, मेरा बंध रहा है काम। मन्नै एक बात बता, घर में ऐसा कितना काम है यार, तम काम नै लेके चिक चिक बाजी करो। तो मैं ना करूं? ऊपर नै लखाइए एक बार। क्या? इन कड़ियां में तन्नै नू दिखै जाले कितने लाग रहे हैं। तो लाग रहे हैं तो? अरे तेरे पे इस कमरे के जाले उतरते कोनी। कौन सी काम में तन्नै छान पटक दी जो न्यारे हो जाए यार? मेरी बात सुन ले, जिस पे मांगे है उसका हिसाब किताब कर, और जिसके देने हैं उनका हिसाब किताब कर। अरे यार, मैं हिसाब किताब करणिया कौन सूं? बाबू बैठ्या, बाबू का। आहो, बाबू बैठ्या बैठ्या है, करण का नहीं धरण का किमे, ठीक सै। घर मेरे गेल्यां बसाणा है तो मेरे तरीका तै चालणा पड़ेगा। मैं एक तै लाख इस घर में ना रहूं। बात तू तो तड़कै यार मन्नै खूंटा कै बांध के रखेगी, नू तो कोनी रह्या जा। माणस है, डांगर कोनी खूंटा कै बांध के रखूंगी। एडवांस चालेगा। देख, अपणे बस की तो सै कोनी यार। क्यां तै कोनी, मुंह में जबान कोनी तेरे? यार, इन चीजां लेके न्यारे कोनी होया करदे। इन्हें चीजां लेके न्यारे होया करें। यार, एक बात बता, थारे घर नै भी तो काम करया होगा तन्नै, वो एक काम उरै करणा है। मन्नै तेरे पै एडवाइस ना मांगी, बताई है, जिसती मानना पड़ेगा। सुणगी? यार, मेरे नै तेरे आली कहाणी समझ तै बाहर है। कोई आदमी बाहर तै आवै है, काम धंधा करके थक रहा है, उसनै राजी खुशी बोल ले यार, और बतेरी चीज वहां बात करण खातर। फिर तन्नै तो नी आंदी या आडी खुट्टी अड़ाणी है, न्यारा हो जा बस, या कोई बात होई? तू बाहर लिकड़िया लिकड़िया रहवै है, समझ गया? जित तन्नै बेरा है, और जो सारी हाण घर में रहवै है ना, सबकी सुणनी पड़ै है, सारे घर का काम करणा पड़ै है, उसनै बेरा होवै है। बाहर गएड़ा आदमी एक काम में हाथ लगावै है, घर में लुगाई के 70 काम में हाथ लागे, फिर भी सुणनी पड़ै। तेरा रोला होया है कोई सा गल्ला है? रोला मेरा तो हो रहा है, ना तो माँ जीण देंदी ना बाबू, हैं। और नूना उस बंदड़ी का तो कहणा है कि वो तो भगवान जाणे के नमूना ले आके बिठा दिया। यार, काम खातर तो माँ बाबू से कहवांगे, देख, इस बात खातर फिर मैं ना सुणूं, बात खत्म। और अगर कहने कह दिया मेरे तो काम खातर टोक भी नहीं देंगे। ठीक सै यार, जिद्दी ना बंध इस बात की, मैं कर लेऊंगा माँ बाबू तै बात, तन्नै नहीं कहेंगे काम की। कहेंगे वे, जै आपां सीर में रवांगे तो। पहला तू न्यारे होण की बात कर। यार, मैं एक घर के दो घर करूँ कोनी। हाँ, इतना कर सकूँ हूँ, वे तन्नै काम की नहीं कहूंगे, या मेरी जुबान रही। ठीक है, ना कहूंगे तो मैं रह लूंगी फिर। हाँ, बस तो फिर ये पाणी पात प्या दे यार। श्याणा, एक बात कहूँ के, मानै तो? की? एक भैंस नै बेच दे। न्यू है, एक भैंस होगी ना, तो उसका काम तो मैं भी कर लूंगी। इब दो दो डांगरां में मेरे तै भी कोनी और घर में भी जूत बाजै है। तेरा तो हो रहा दिमाग खराब। एक भैंस का दूध में तो चाय पाणी का अर खाण का काम चलेगा, लासी मांग के ल्याओगी? मांग ल्यावांगे और के करां इब। बाबू। हाँ, तू और बताए दे। न्यू कहूँ था, मैं तो खेती साझे ल्यूँ हूँ। साझे ले सै, अर आजकल किस गेली पाड़ा पाटै सै? दुनिया बड़ी खराब हो रही सै, सीर कोनी चाल्या करै सै। बाबू, सुनील की गेल्या मेरा बढ़िया भाईचारा है। और साला बाबू कहवै था, न्यू बोल्या कोई दिक्कत कोनी है। मेरी बात सुण बेटा, बड़े बुड्ढा नै एक कहावत कही सै, भादवे का घाम और साझे का काम नरा मारया करै, तो तू रहण दे साझा करण नै। माँ, मन्नै थोड़ा किसे के गेल्या खाल बनाणे हैं, सारा काम मेहनत मजदूरी तै होणा है, बस संभालणा संभालणा, ठेकेदार की तरियां डोले डोले जाया करांगे, रह जाया करांगे। अरे वो भी माणस देखे जा सै, तन्नै न्यू बेरा सै के वो सुनील और तो इतने घटिया सैं, गेल नै उन्नै जमीन ठेके नै ली थी अर पाणी चढ़ गया बरसात तै, तो उसमें अगला खोट थोड़ी सै, न्यू बोल्या म्हारै के डंड मांगै, पीसे कोनी दिए। इतने घटिया आदमियां के लिए सीर चालै सै। तो बाबू, इनकी गलती के थी? जायज बात कही ही ना। या कौन सी जायज सै? और के, आधा गाम नै रपिये छोड़ राखे, अर ठेके के रपिये मांगै। अरे, वह तो शराफत में लोगां की मर्जी तै छोड़ राखे सै, अनाड़ी ढाळ धक्काशाही तो कोनी करी कणे। तो फिर वो तो बेईमान था ना। अरे, अगले नै कह के देखण जिद बात बणै रे, पहली ही नाट गया अगले। ना, ना बे माँ। भाई देख, मेरी बात सुण ले, छोड़ इन बातां नै। जिस तरियां काम चालदा है ना, तो हम नू चला लेवांगे, बात खत्म। माँ सही सै, कोई दिक्कत कोनी है, जमींदारा मन्नै करणा ए सै। 20 किल्ले नै भी मैं नुए संभालूंगा और 40 किल्ले भी नुए संभाले जांगे। हाँ भाई, इसा सीर करेगा तू, थारा बाजेगा जूत, उरै रोज तो होंगी पंचायत अर थाना में वो चक्कर काटने पड़ेंगे। क्या चक्कर काटने पड़ेंगे? आड़े के माणस मार रखे हैं बाबू। मर जाएंगे। देख ले बे माँ, रजिस्ट्री थोड़ी करवाणी है, 1 साल खातर ठेका लेणा है। मन्नै भी ना लिकड़दा कोनी दिखे, यो साल की बात करे सै। अर भाई देख, मन्नै तो इन बातां का बेरा कोनी, क्योंकि तेरा बाबू ए खेत में जावै तै जावै सै खेत में, मन्नै तो कोई ज्ञान कोनी। कदे तो जाणू मैं जिसे एक सही है, ठीक सै ना, कोई जरूरत कोनी तेरे तै बणै ना, उतनी कर ले, एकला कर ले, किसे के लिए शेयर करने की जरूरत। तो बाबू, 20 किल्ले अकेला ठेके नै लूंगा ना, तो 10 लाख रुपये तैयार करने पड़ेंगे। 10 लाख रुपये जे घरां नहीं होंगे ना, तो अगला खेत में कोनी बड़न दे। सैं पीसे तेरे धोरै? हाँ भाई, और बड़ा रिस्क लेण की के जरूरत सै? 10 लाख की पूंजी इकट्ठी करेगा, बेकाम का ब्याज लागेगा। शहर में जाके कोई नौकरी क्यूं टोह ले नै, अर फिर घर ही कुण तेरा साथ दे सै? ये बहू जा सै कदे खेत में? भाई, सही कहण लग रहा है तेरा बाबू। एक तो नौकरी लागे रहे सै, तू भी लाग जा। इन लंगारां तै मेरा ही पेंडा छूट जाएगा। तू खेत में उड़ै घास बुआगा, किसकै आगे गेरांगे? हाँ, बस इनकी काट दो, रहन दे, खाली ठाण कर दो। अरे भैंस तो कोनी बेचां, आण का तो कर ल्यांगे। अर भाई, यो खेत के चक्कर में ना पड़े, इसमें किमे तो बचत को रह रही, अर कोई प्राइवेट टोह ले सुसरी, कोई ढंग की ना पाओ तो। बाबू, एक बात सुन ले, 70 मण किल्ले क्यों लिकड़ी है? 70 मण पै न्यू भी देख्या सै के खर्चा कितना लाग रहा है? 70 मण एक बार दिखे 6 महीन्यां में। हाँ, तो फिर के बात होगी बाबू, इतनी तो तेरी 70,000 की पड़गी। हाँ, 70,000 की पड़गी, कोई नौकरी टोह ले। यो ना मान्ने, आज तक किसे की मान्या हो तो मानेगा नै। देश तो आडा यो चालेगा, कदे भी कौड़ी बात कोनी मानना। ठीक सै ले, मैं जो कहूँ वो सुन ले, डिगा दे एक नै। तू जा सै के कोनी? काल परसों घी ल्याए थे, हैं? मन्नै तो खाली दिखा, सारा ही खाली कर दिया। ए ममता, बेरा ही नहीं इस घर में के आग लाग रही है। इसमें घी था, कित गया? घी पेट में। तू तो जमा बेशरम होंदी जा दिन भर दिन भर, तेरा भरदा कोनी के, के स्याणी पाकेगी तू? खाण पीण खातर भी शर्म और बेशरम के हो सै भाई? तो क्यों, तेरे खातर है, कल्ली खातर यो डब्बा? किसे पे घी उठदा हो तो खाए लेवे, फिर 18 बजे खांदे 10 लाग गए हैं, मेरा तो कसूर कोनी। तू खाण नै छोड़ेगी जदे खांदे होगे, सारा गिट जा तू, म्हारे तो को दस्त लागदे नी। कोनी छोड़ूं, अर हम तो नुए खावांगे, म्हारे रुपया का ल्या के खावां, ना तो थारा किसे ने मुंह पकड़ राख्या अर ना किसे ने हाथ पकड़ राखे। खा ले उसका भला, ना खावे साला उसका भला। हाँ, खाण पीण पे इतना जोर रखे तू, घेर में जाके काम करवाया कर, जब तो तेरे पैर कट जाए और उरा काम कराओ तेरे हाथ टूट जाए, वो भी लगा दे कर सारा। मेरा लोग कमावे है और उसके दम पे खाऊं, समझ में आएगी बात? यो डठोरा नी हर बार कोनी चाल्या करे, घर में काम भी होया करे, वे भी करने चाहिए। कोनी करने चाहिए, जिसके सिम रे हैं वो करेगा, और जिन्ने राजा वर्गे ठाठ करने हैं ना, वो नुए करेगा। कुछ कोनी करेगी, बणा बणाया पावा नी जद गिट ले तू, रोटी बणी बणाई पागी, ले उसमें तै घी की पली और गिट ले। हम लाल मिर्च खांदे खांदे मर गए। तेरे तो लखण ए लाल मिर्च खाण के हैं, इसे कर्म लिखवा के आवे, अक रोटियां पे घी धर धर के खावे। ठीक सै, तो यही बात है नी, न्यूए खावेगी, इस घी का ताला लगाऊंगी इब। आण दे दोबारा। लगा ले, घेर में भैंस भी नहीं पाऊंगी सांझ पहली, सारी हाण इब चढ़ाऊंगी कैंटर में। टेम बतावेगा टेम, इतनी ना उछले। खा लिए बेटा, तू भी गड्डो पी लिए। हाँ। सांझ ना मग्गा भर के। अच्छे दिहाड़े होए भाई, कड़े चाल गई ये खोला, बारणा आगे दो ही खोला थी, ये भी खूगी। बता, रोटी खा के दोपहर दोपहर आराम करांगे, न्यू सोची थी। ये बता क्यूकर घर ही बड़ूं, के कहूँगा घर क्यां ने? ये कर लिया के? उफ। लग गई रही है। मिल गया टाइम आण का? कड़े जा रहे थे? हांडे जाओ धक्के खांदे दोपहरी में। हाँ, रेस मार के आया सूं। क्यों बुढ़ापे में शर्म भाज रही सै? कड़े जागा तू उधड़कन है? बालक अच्छे लाग्या कर रेस मार दे, तेरे बरगे बुड्ढे खुसड़ नी। अरे ओ बुआ, मैं कड़े फौज की तैयारी करूँ ने, वा खोला सिमाना चढ़ गई, उनका गेली भाज रहा था। सिमाने चढ़ गी न्यू किस तरियां? आप के करो थे फेर? अरे उनका गेली भाज्या था, फिर कोनी थ्या ही, ये बुढ़ापा में भाज्या जा सै मेरे ते। फिर बाबू, उन भैंसा ने छोड़ के तू घर आ गया और कोई और चढ़ा ले गया तो? तो इब उनकी खातर उड़ै मर ज्या के, हांडेगा, इतना तो हांड्या, मैं घर क्यां ने बतावां, टुआ देंगे। कौन टुआ देगा? कौन जाओगा तेरे गेले? छोरे धोरै फोन कर दे। हाँ, तो हमने तो आगे पीछे वो ही दिखे। न्यू कोन देखते बेचारा कितना काम करे, थोड़ी घणी देर आराम करन दिया। सारी रात का ट्यूबवेल चला रखा उसने, ये फिर ट्यूबवेल चलान जा रहे हैं। अच्छा, क्यों शर्मा का लिकड़ा है, तू कर दे उधर फोन। क्या कर दे? इसे न ले जो गेले, या खाली नहीं पड़ी रहे सब दिन। तेरा बेड़ा गर्क हो जे, हो के गया, पहले नू तो बता दे। ए भैंस खूगी। बोल इबे। मेरा सत्यानाश, ये तो होना ही था। थारे के घर तै लिकड़े हैं, अगला ओड़ा कमा कमा का हाड काले करण लाग रहा, थारा खातर भी नाले दिन फूकै है रपिये। ओ तेरे। इसना आगे पीछे ये बात आवे, भैंस ने मैं न्यू कोन देखती, भी जाके ले बापू टुआ दियो भैंस ने। के बात, तू घर में बहू कोनी, तू हो ले गेल गेल। मैं तो चली जाऊंगी, घर पीछे नहीं सारा काम संभाल लिए, पूरे 1.5 लाख की चोटी। एक गए बीते खानदान की हो। अरे डट जाओ। न्यू तो देख ले, तेरा सुसरा बैठा है सामी। ए, क्यों कदी बोलण लाग रही वा? चुप कोनी हो सकती तू? हाँ, मन्ने कह दिया, इसका कान तो जोर चालता नहीं। काम करूँ सूं, मन्ने क्यों कहवेगी तू? हाँ। कोनी करूँ, करवा ले तेरी बुआ पे जोर चालता हो तो। बीच में पंचायत ना बण्या कर, चल आगे ने। बात सुन लियो कान खोल के, जे ये म्हैस टोई जांदी हो तो जाके टो लियो, और नहीं औरां खातर है ने मेरे पर रुपये ना मांग लियो। ए बोड़िया, मैं कड़े नकदी मांगदा ना, उस तोमर धोरे फोन कर दे, टुआ ल्यावेगा, मोटरसाइकिल लेके आ जाएगा तावळ करके। यो एक काम रह गया, तावळा जागा, तावळा आओगा, इसे काम के रुपये मिले है उसने। आप तो ओड़ै बैठा बीड़ी फूक्या गया होगा, बैठे रहो ताशां पे। ए बेटी, जा कर ले काम, कर ले तू भी जा, चलो आपां चालांगे। के कर ले माँ काम? बताई तो मन्ने रोटी भी अच्छी कोनी लागेगी, जितने भैंस नहीं आओगी घर में। ले, टोण का कोई नाम ए को ले, किसे ने रोटी अच्छी को लागे, किसे ने क्या की चिंता है, थारा जूत बाजण तो पंडा को चलना के। ओ ले खड़ी। चल। तन्ने ले तो जा, तू भैंस टो ले के, तेरे तो हांड्या जागा दोफार में। ता ओ ले ना आगे, आगे, क्या ते इतना बोलण लाग रहा सै? एक तो नुकसान कर लिया, ऊपर जबान और चलावे सै। अरे फिर तामी कौन सा पैर तार दिया आंधी, कोई चाह ना पानी पर ना ले, चप्पल पहन लेने दे, पहन देंदा हो तो। उल्टा पैर ही मिले, आजा, टो ले, आजा ही। नंगे पैर भाजू के ही बढ़ते मैं। अरे उठ ले। ना, पैर पे बैठ जानी। दो घड़ियां आंख के लागी है, ऊपर तै कोई ना कोई जगाण आ जाएगा। सब दिन काम करे जाओ इनका बस। मैं सांझ नै कहूं था इसे कुट्टी नै चार्ज ला दे, फूक ले सुसरी। वो अभी रोड पे खड़ी करया है मैं तो। कुकर खाचूं ही बता, मैं खुद चालूं कि उसने चलाऊं? ठीक करया, थोड़ी देर पेंडा छुट्या उसका भी। सब दिन घिसे जावे गेले। घिसण की बात या सै, वो खोले तो कोनी पाए। हैं? हैं क्यों थी? तेरे धोरै भी फोन जा लिया? फोन तो जाणा ही था, गाम में चौगरदे रुक्के पड़ रहे, सोमबीर की म्हैस खुगी, सोमबीर की म्हैस खुगी। बस ये काम करियो, बतेरी नाटी थी उसने तंग ना करियो, फिर भी फोन करके बुला ही लिया। पा जेगी फिर ये भैंस। अरे तंग ना तो किमे भी करे था मेरा, मुझे म्हैस पा जे तो 4-5 दिन पहला खूब चोरी होई गाम में, सात म्हैस चढ़ रही है। वो चोर दिन में तो निगाह हों डांगरां ने और रात ने खोल के ले जे हैं। मेरे हिसाब तै उनके दिन में निगाह में चढ़ गई और दिन में चढ़ा ले गया अपनी तो। ओ नकम्मे, कोई घर तै कोनी खोल के ले गया, तेरा बाप ने धक्का तै टिपाई है वे तो। तेरा मारूंगा थोड़ा, कड़ा बाबू के ऊपर इल्जाम लगाण ला रही है, बाबू क्यों दबाओगा करता है? तो फिर के लेने ले गया जोड़ पे, जो संभाल ही नहीं सकता? मेरे कानी हाथ क्यों बांका है तू? तो के गलत कह दिया मन्ने? अरे फिर रोजे तो लेके जाया करदा, आज पहली बार थोड़ी खोली है, डांगर लिकड़ भी जाया करे है। बता, कौन रुपये भरेगा ये इतने इतने, जिन्ने मिली तो? मैं एप्लीकेशन करवा के आया हूँ, रिपोर्ट कटवा दी, टोह लेंगे आपे हुए। किस तरह टोह लेंगे? आधार कार्ड में नाम है उनका? हैं? मेरी सुसरी, इतना घणा बोलना नहीं आ गया, आधार कार्ड वाली बनी है। और के, उनका माथा में लिख रखा है के फलाने की भैंस है ये। न्यू बता, सात भैंस पहले खुली थी, उनका पता लग गया? दा पड़ रही है उन पे, गाम ने जाम लगा रखा रोड के ऊपर है। अक चोरां ने पकड़ो। इब वे चोर हाथ कोनी आवे, कितनी एडी फटक लियो ताम, ठीक सै नी? और असल में तो जिस झुंड में रोणा बढ़ जाया करे ना, उसमें नुकसान तो होया करे है। हाँ, हाँ, यो रोणा तो मैं गेर रही हूँ, कह ले मने। घणी टाटा ना बोले। क्यों? क्या खातर ना बोलूं? जबान बंद करेगा मेरी? एक तो नुकसान करे सब दिन घर में, और फिर बोलो ना इनके गेले। तो डट जा, नहीं तो 1 मिनट तै पहला नाश कर दूंगा मैं इब्बे। क्या नाश करेगा तू? हाँ। ढूंढे उजाड़ सके और तो किमे आंदा कोनी तने। उजड़ गया। उजड़ गया। 1.5 लाख की एक म्हैस थी, तीन, दो गई म्हारी तो, तीन गए। कै लाख हो गए सारे? तो खड़ी हो ले रे, तो दिमाग खराब ना करे। मेरा दिमाग खराब हो रहा है, मन्ने सोण दे, तू खड़्या जा उरे तै। ओ टोटा में सोगी तू? सोऊंगी मैं तो, छिक के सोऊंगी, ना करूँ कोई काम जितने भैंस नहीं पा जे थारी। अच्छा, धोखा में जमाई के कान पाटे भाई। बेशक नींद ना आइयो, न्यूए सोऊंगी। मर जा। जा, ये गोबर गेर गेर के छिकली जणो मैं, हैं? शाम सवेरे उनका दूध काढूं, इतनी संभाल करूं, फिर छोड़ के ओड़ा जोड़ पर लिकड़ लिया। बेरा कोनी मन्ने तेरा बाप का, बैठा हुआ था साला कने। बाबू। के करण लाग रहा तू यो? किमे ना बेटा, भैंसां खातर तोड़ी ल्याऊं था। दिमाग ठीक सै के बाबू तेरा? अपणे म्हैस सै भी इब। बेटा, बेकी तो छोड़ द्यां, इब राह ए जा। मैं कहूँ बाबू, ये बाळकां आली बात छोड़ दे। इन चीजां तै है ना बाहर लिकड़ेगा, जदे दिमाग ठीक रहोगा, नहीं पागल हो जाएगा। के करूँ बेटा, ये ठाण खाली दिखे ना, ये जी रोवै सै। तो जी तो बाबू सबका ही रोवै सै। इब एक बात बता दे, डांगरां के लगे मरया जा है के? इब गए तो गए। के करूँ, माणसां में बैठण नै मेरा जी करदा ना, घरी जा तो वो बू ताने दे सै। बाबू तैं करया सै नुकसान, तैं खो दी, के बेरा किसे नै दे दी होंगी, बेच दी, कोई पीसे मांगै था, इसे इसे ताने मारै सै। देख बाबू, तेरी तबीयत खराब होगी, फिर उन डॉक्टरां कै लेके हांडणा पड़ेगा। इसतै अच्छा तो है ना, तू अपणे घर नै रह्या कर, घेर में आण की कोई जरूरत नहीं है। जद उरै किमे डांगरां का काम ही नहीं है, तो उरै क्यों आया करै, नू बता तू। बेटा, मेरा भीतरला न्यू कह सै, एक दिन अपणी भैंस जरूर आऊंगी। बाबू, भैंस तो आवेगी, फिर जिस दिन ल्यावां ना, उस दिन संभाल लिए। अर इब चाल बैठक। ना बेटा, पड़े कोन जा मैं उरै। बावळा ना हो बाबू, चाल घर नै। एक बात बता दे, भैंस तो पीस्यां के और भी आ जाएंगी। इब उड़ै घरी जाके बैठूंगा ना, वो बहू फेर ताने देंगी, अर भाई मेरे तै कोन सुणी जा, फेर उरै आणा पड़ेगा। तू जा। कोई किमे कोन कहवै, उननै मैं कह दूंगा। चाल इब। आ जा बाबू। चाल। उरै तू फेर किमे ना किमे करता पाओगा। ये जितना सोचेगा, जितना इन चीजां के बारे में दिमाग लगाओगा ना, और खराब होगा दिमाग यो। थोड़ा चून तो लगा दूं के? बाबू, कौन खागा इस तोड़ी नै, नू बता दे। चाल। न्यू भी नहीं, छोटे मोटे काम कर ले, हैं? इननै तो सामट के धरे इसका है। कितनी गिरदा कर राखी है, कदे झड़कावे भी नहीं। हैं? अंगूठी शायद भूल गई, सुसरी रांड नै के बेरा पाटै। इसनै तो मैं धर ल्यूं, हांडे जाएगी टोंदी। बेरा पाटैगा मेरी सासू आली नै। ये तो ठंडक हो जाएगी। हाँ, छिड़क दे, छिड़क दे माँ सारै, जमा ए उबड़ास हो रही है। छिड़कण लाग रही सूं। ए, घड़ा लेके आइए ठा कै नै। पैंडे नै छोड़ो परे नै, मेरी गुट्ठी खूरी है। अर वा बता द्यो किसनै लेई है। गुट्ठी खूगी? न्यू कुकर खूगी? कड़ै धर राखी थी? मन्नै कोनी बेरा, मैं किते धर के भूली हूँ। अर ठाई वा घर में तै है किसे नै, बाहरला तो कोई आण तै रह्या। देख ले, जिक्र देख ले इसका, ठाण नै के बात है, घर में कई चोर पड़ रहे हैं। मन्नै तो सीधा सीधा शक तेरे पे है। ए, घणी बकवास नहीं कर देगी, लिमिट में रह के बात करिए। लिमिट की स्पेलिंग बता। क्यों? ए। क्यों रे, इतना मैं सफाई दूं? रहण दे तू मास्टर नहीं बनने। न्यू बता कड़ै है सै गुट्ठी, तू घर में किस तरह इल्जाम लगा सकै सै? तो और कड़ै लगाऊं, घर में धर के भूली हूँ, सारा माथा मार दिया, कड़ै ना पाण लाग रही। न्यू तो कहंदी कोनी भी जाके ना मेरी गुट्ठी टुआ द्यो। आई है सीधी, तीर पे शक जावै। के बात, कई बार चीज चोर ली तेरी मन्नै? इबे तो घर की बात घर में है, अर ले रही है तो काढ़ के दे दे। अर जे मैं देवी भवन में बिकगी नै, वो बाबा जांदे बता देगा किसनै काढ़ी है। घणे बाबा बुबा के चक्करां में ना पड़े, वे बात बतांदी है ना, तन्नै बेरा के कहा करै के चोर थारे घर का ए सै, नाम तो वे बतावै कोनी, इल्जाम जरूर लगा देंगे, फिर हांडिए तो टक्कर मार दी ओड़ी। मेरा बामू नी, बाबा का चली जा, मंदिर में चली जा, किते चली जा, मेरी तरफ तै बेफिक्र रहे। गुट्ठी तो तेरे पे है, अर मैं कढ़वा के रहूंगी। ईब नी तो बाबा का नाम लिए पाछै काढ़ के देगी, पर याद राखिए, जै गुट्ठी तेरे धोरै तै लिकड़ आई नै, तेरी घेटी में गुट्ठा दूंगी। ओ, अजै नहीं लिकड़ी तो तेरी घेटी में मैं अंगूठा देऊंगी। ए बेटी, के कहण लाग रही सै, गुट्ठी चोरी करी अर तेरा नाम क्यां तै लेवै सै? अगर देख, ली है तो दे दे, खामखा में बाबे धोरै जावेगी, वो 17 पर शक धरैगा, खामखा में घर में जूत बजाई हो जाएगी। हाय माँ, या तो थी इसी, अर तू भी मेरे ऊपर शक करै। ये शक ना। कितने दिन हो गए मन्नै इस घर में आई नै, कदे कोई शिकायत का मौका दिया है जो मैं चोरी करूंगी? जब मन्नै किमे चीज ही लेणी है, थारे तै मांग के ले लूंगी मैं। ए, मेरा वो कहण का मतलब ना था बेटी, तू तो गलत समझ गई। एक तो या ठाली पड़ी रहे, फिर चोरी के इल्जाम भी लाण लगी। चल, यो काम तो बाद में कर लेंगे, पर गुट्ठी टोहवाएं, कदे बेड बूड के नीचे पड़ी हो। चल। चल तो। आजा। बस, इन्नै खोली जा, और बेड़ी जा, किमे ना है इसमें, चोर चोरी करके जा लिया। कौन था भाई चोर? मैं कड़े रहूं हूँ? अरे तू इस घर में ही रह है यार। घर तै बाहर मैं जाऊं हूँ? क्यां तै, तू घर तै बाहर पां ए कोन टेकदी? घर तै बाहर मैं डोके लेण जाऊंगी? मेरा सारी हाण यो कमरा सिम्या पड़्या है। अर एक बात बता दूं हूँ, घर का ही चोर है, ठीक? अर जै नी देंदा ना गुट्ठी, ना देण दे, मेरे तो 2 लाख पाणी में गए हैं। पर इब मैं एक धर लाख इनके गेल कोन रहूं, मैं न्यारी होऊंगी। यार, बिना बेरा किसे पे एलिगेशन लगाणा गलत बात है, मैं तन्नै समझाऊं, इब भी मान जा। तो मैं भी तन्नै समझाऊं हूँ, घर तै बाहर मैं कोनी जांदी किते, और मैं ना जाती तो गुट्ठी गई तो गई कड़ै, ढूंढ खा गया? यार, एक बात बता दे, गुट्ठी इब तू पहरया करदी तो तन्नै बेरा होणा चाहिए। गुट्ठी उस चंपा धोरै है, अर जै वा 2 लाख रुपया में आपकी जिंदगी पूरी करै है ना, तो कर लेण दे, पर इन कसाइयां गैल मैं भी ना रहूं। ठीक सै, तन्नै चंपा पर इल्जाम लगा ए दिया ना, तो इब मन्नै नू भी बेरा है, इस घर में ज्यूकर इब रहवां ना, नू ज्यादा दिन पार पड़ै कोनी। मैं माँ बाबू तै कह दूंगा, मन्नै सीर में नहीं रहणा, न्यारे कर। जी, ये न्यारे हो गए नी, घर किस तरह चलेगा उस खेतड़ गेले? सारा खर्चा तो ये चला रहे हैं घर का, उसके तो 6 महीना में कमाई आवे। सही है, आ जाए ना मुद्दे की बात पे, कोई बात हाँ, तो तेरे तो मन की होण लाग रही है ना? मन की ना होण लाग रही, 2 लाख जा रहे हैं छाती तले तै, और अगली ने डकार भी ना लेई। यार, मेरे को नहीं हो रहा कि इस चीज का मतलब, नू रुपये जा रहे हैं और गुट्ठी जा रही है, मतलब ये चीज तू फिर भी मतलब गलत ठहराण लाग रही है उरे। ठीक सै, तेरी घड़ी भी चोरी हो जा ना, तो तन्नै बेरा पट जा। मेरी तो 2 लाख रुपये की गुट्ठी थी मेरे बाप की घालेड़ी, इसका के बिगड़्या घोड़ी का, या तो लेकर नर कुंड में बड़गी, बदमाश किते की। चाल खड़ी हो ले, ये पटर पटर मत बजा इन होठां नै, चाल। तो चाल आऊं, के मेरे पुंजड़ का बंद का चालेगा? बात तन्नै करनी है। हो ले। इनका पहुंचने तै पहले मैं पहुंच जाऊं माँ बापू धोरै। मैं बोलूंगी ना तो फिर मैं बोलूं, फिर बोलिए भी ना बीच में। हाँ, आड़ै बैठे के करण लाग रहे सो? महादेव के छोरे की सगाई में चले जाओ। पहले भैंस ले आऊंगा, फिर जाऊंगा। खा लिए हम तो भैंसां नै, रहण दो, टाल मारो। या कड़ै पाई ए? माँ, बर्तन मांजूं थी और मन्नै तो एक बाल्टी पाणी मारया उसमें, उसे में तो लिकड़ आई। गुट्ठी नई बनवाई सै के? हाँ, नई बनवाई है भैया। ले बेटा। हाँ बेटा। हमनै न्यारा होणा है। न्यारा होणा है, क्यों? क्यों का जवाब तो यो है, इस घर में होण लागी चोरी, अर उस चोरी का इल्जाम ये बोड़िया के ऊपर लग गया है। अर मैं बताऊं, आज तो ये गुट्ठी का चोरी का इल्जाम लग गया है, कल नै किमे और चोरी हो गया ना, वो इल्जाम भी इसके ऊपर लगेगा और फिर बजेंगे जूत। तो इस तै अच्छा है ना, राड़ तै बाड़ अच्छी हो है, हमनै न्यारे। इसा है, किसे नै न्यारे होण की जरूरत कोनी। अर ले आ गुट्ठी। तू कित तै ले आई है माँ? बेबे, रसोई में तेरे बाबू खातर चाय बनाऊं थी, अर जड़ै बर्तन मांज्या करै नै, उड़ै पड़ी थी या गुट्ठी। ध्यान तै तो काम करो कोन्या। मिल गई ना ये गुट्ठी, ले ले अपनी नै। अरे बेबे, किसी के ऊपर इतना इल्जाम नहीं लगाना चाहिए। मैं तेरी गुट्ठी क्यों नहीं मारा? अरे वा आगे तै संभाल के धर लिए, किसी के ऊपर या खो गई है, दोबारा इल्जाम लगाया है ना, फिर तू तेरी देख लिए। अर भाई, न्यू कह्या करै, राड़ तै बाड़ बढ़िया। दो भाई होंगे तो न्यारे भी होंगे। अगर न्यारा होणा चाहो ना तो इब्बे हो जाइयो बिना कलेश के। तो माँ, कोई बात तो होणी चाहिए न्यारा होण खातर है। जो बात थी वा पूरी होएगी। काल नै किमे और चोरी हो गई, फिर इल्जाम लागेंगे, फिर अरे, फिर कित बड़ोगे? आगे खातर समझा दी हमने, तेरे आगे कही होगी ये बात। ठीक सै। सुन गई के? अर तेरे बाप नै कह दे डांगर ना ल्यावै, हम तो छक लिए, घर में कोनी होंदा कलेश मारते। बाबू, यो तोता फेर तो मत पाले, कोई जरूरत कोनी डांगरां की, अपना 2 किलो दूध मोल ले ले, वो ठीक सै। ना, एक भैंस लिया मैं।